तो संगवारी हो, आप मन के स्वागत है एक नवा व्लॉग में। आज मैं जात हूँ मोर बाबू ला, देख सकता पीछे में बैठे हैं दोनों कोई, और ये बबलू भैया है। तो अभी हमन जात हन बाबू के तीसरा टीका लगवाए बर, और बता दो कि कैसे कैसे लगथे, कहाँ कहाँ लगथे। मैं आप मन ला बता दूं कि अगर आप मन जैसे प्राइवेट, मतलब जो पैसा वाला जो हॉस्पिटल रहिथे, ओमा जइहा तो आप मन ला 5000 से 8000 के आसपास टीका पड़थे, है ना? वैसने का? हाँ, वैसने। एकदम एक्यूरेट रेट नहीं बता सकूँ, काबर कि महू नहीं लगवाऊँ। लेकिन अगर गवर्नमेंट हॉस्पिटल में जइहा तो फ्री में निःशुल्क लगही, 5 रुपये के पर्ची रही, ठीक है, 5 से 10 रुपये के पर्ची। दोनों टीका मैं फ्री में लगवाया हूँ और अभी भी निःशुल्क वाला टीका लगवाता हूँ। और ऐसा कुछ नहीं है, बुखार चढ़थे वो सब जगह चढ़थे, है ना। ऐसा नहीं है कि सरकारी हॉस्पिटल है तो बेकार टीका, सब झन वही में लगाथे, तो सबसे बढ़िया है, पैसा भी बचथे, है ना। तो चला अभी लेके चलथन और आप मन ला प्रोसेस दिखाथन कि कैसे कैसे टीका लगवाथन हमन, है ना। तो संगवारी, हमन पहुंच गए हमर घर ले मात्र 5 मिनट भी नहीं, 2 मिनट के दूरी में है। और ये है 100 बेड, जेकर अंदर हमन एंट्री मारत हन। तो चलो बाबू साहब, अरे तो संगवारी हो देख सकता, कार में बैठे बैठे आदमी के उंगली चेपा जाथे, काम है। लड़की देखे गे रिहिस कूद के दीवाल फांद के, एकरे चक्कर में है ना। अबे साले। तो संगवारी हो, हमन पार्किंग खड़े करे हन, एदे सीधा आथन तो यही लाइन में ओदे गाड़ी खड़े करे हन, स्कॉर्पियो। तो है ना, बाकी ओकरा पर्ची काटथे संगवारी, एमर फ्री में खड़े हो जाथे, है ना। और ये हॉस्पिटल है, तो चला अंदर चलथन, आप मन ला दिखाथन कितना लंबा लाइन है। संगवारी हो, ये है एंट्री गेट, देख सकथा। तो चला संगवारी हो, पर्ची कटवाथन। संगवारी हो, अभी अलग समस्या है, टोकन नंबर निकाले पड़थे। तो जैसे कि ये मोबाइल है, अभी एमा जो यहाँ आप मन आभा करके संगवारी हो, कैसे कैसे करे पड़थे। गेट टोकन 475 जाओ। 475। तो संगवारी हो, 475 है। संगवारी हो, हमन टोकन तो ले चुके हैं, बट अभी हमन लाइन में खड़े हैं, है कि नहीं जी? लाइन में खड़े हैं, बहुत लंबा लाइन है। अपन देख सकता, बहुत लंबा लाइन है। एला भगा दिस लाइन से, कैसे जी? कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। तो संगवारी हो, फाइनली 15-20 मिनट लाइन में खड़े होए के बाद हमर पर्ची मिल गए है। तो संगवारी हो, बहुत लंबा चौड़ा हमन वो डॉक्टर करा दिखाए हन, है ना। तो चला, बाबू ह लेकिन बहुत ज्यादा रोहे संगवारी हो, पूरा एकर चेहरा और शरीर ह लाल हो गे रिहिस। संगवारी हो, टीका वीका सब लग गे। डॉक्टर बोलिस हे कि अभी बाबू ला बुखार आ सकत हे, काबर कि पैर में लगा है, पैर में सूजन भी आ सकथे। इधर ही तीन ठा लगे हे, दोनों पैर के अगल बगल, नहीं, नहीं, हाँ, पैर के एक जगह लेफ्ट साइड में और हाथ में दोनों साइड में। नहीं, पैर में दो साइड लगे, हाँ, ठीक, पैर में दोनों साइड लगे हे और हाथ में एक साइड लगे हे। काबर कि हमन तो देख नहीं सकन, हमन दोनों कोई बस धर के ना मुड़ी ल ओती, एकदम लइका एकदम सुन्न हो जाए ना, थोड़ा देर बाद जैसे इंजेक्शन लगे एकदम लइका एकदम सुन्न हो जाए, एकदम आवाज़ भी मत निकले, ऐसे वाला हो जाए भाई। ठीक हो गया, अब नॉर्मल हो गया, अब रोवत नहीं है, है ना। तो अभी जात हन घर और आप मन ला मैं कार दिखाऊँ, कार के का कंडीशन है। और दवाई भी बोले रहिस, लेकिन इतना लंबा लाइन है, ओला दूध भी पिलाना है, उतना टाइम नहीं है हमारे करा, तो मैं दवाई ला कहीं बाहर ले लूँ या फिर बाद में आके ले लूँ, काबर कि दवाई ला तुरंत तो देना नहीं है अभी, है ना। तो चला, अभी चलथन हमन आगे की ओर, है ना। धन्यवाद, पुनः पधारे। संगवारी हो, देख सकता है, ये मेरे दाग हो गए, कुछ काटे रात के, मोला लगत हे कोई स्पाइडर, मकड़ी सकड़ी काटे हे। मैं जब से सुबह से जाला फेंके के ट्राई मारत हूँ, लेकिन जाला नहीं निकलत हे। कुछ भी। ओ संगवारी हो, बाबू ह फिलहाल तो भू भू जू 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 जी ये। तो संगवारी हो, गाड़ी ला मैं आप मन ला दिखाते हैं, लेकिन जो गाड़ी वाला गैरेज है ना, वो आज बंद है, काबर कि आज मंगलवार है। तो गाड़ी ला बाद में दिखाबो अगला ब्लॉग में। तो अभी चलथन ऑफिस, ऑफिस में ढेर सारा काम है और आज शाम के हमन नैला भी जाबो, जेला आप मन ला कल देखे बर मिलही, नैला जाए के ब्लॉग ला, है ना, है ना। बस सब्सक्राइब कर देवा यार थोड़ा। अब देखथन कंटिन्यू ब्लॉग डाले के कोशिश करबो। अतना दिन बर्बाद करे हन, 3 से 4 महीना पूरा बर्बाद कर देन, ब्लॉग नहीं डाले हन। आप मन भी समझा, आप मन करा आठ चैनल है, सात चैनल है, चला तीन ही चैनल है, तीनों में अलग-अलग वीडियो डालना है, तीनों के टाइमिंग अलग है, तीनों के कंटेंट अलग है, तीनों के स्क्रिप्टिंग अलग है, तीनों के शूटिंग करे के टेक्निक अलग है। जेमा से दो में पैसा आथे, एक में नहीं आए, तो चला मान लेवा एक में पैसा आथे, दो में नहीं आए, या फिर तीनों में पैसा आथे, तो दिमाग ना एकदम डाइवर्ट होथे कि कामा काम किया जाए, किसे काम किया जाए। ऊपर से घर परिवार अलग रहिथे, तो चलो वो तो वो उतना ज़्यादा नहीं है, सब बढ़िया चलत हे घर परिवार के, उतना ज़्यादा कुछ टेंशन नहीं है। तो थोड़ा एकरे कारण ना थोड़ा वीडियो में इति उति हो जाथे कि एक जगह डालथों तो फिर बाकी दो जगह रुक जाथे, और बाकी दो जगह डालथों तो इति रुक जाथे। तो इसने थोड़ा बैलेंस करना मुश्किल हो जाथे। बाकी मैं धीरे धीरे टाइम मैनेजमेंट ला सीखत हूँ, है ना बाबू, है ना? हो सुनत हे, है ना, है ना? तो सुनथे। तो यही है, बाकी कोशिश करहूँ देहे बर, बस आप मन ला प्यार दुलार देना है और बस यही है। तो चला चलथन ऑफिस की ओर। तो संगवारी हो, फाइनली मैं पहुंच चुके हूँ ऑफिस में और मैं ब्लॉग ला अभी चालू करत हूँ, काबर कि बाबू बर मैं दवाई ले गे रहेन मेडिकल और भी दो चार काम करे हूँ, कुछ कुछ है ना, बैंक गे रहेन, तो वो सब ला कंप्लीट करके मैं अपन ऑफिस के एरिया में। तो ये इसने है, देख सकता, ये मतलब बगल पड़ोसी वाला इलाका है, मतलब यहाँ कोई नहीं रहे। ये मोर ऑफिस ओती जाबो और ये, ठीक है, पहले ये शुरू में अगर आप मन मोर करा शुरू ले जुड़े हा तो यहाँ हमन रहत रहेन पहले, जहाँ एक झन भैया रहिथे जो कि शाम शाम के आथे, अभी नहीं आए। तो ये ऐसे ही संगवारी हो, ओती बाथरूम वगैरह है। ये हमर कमरा है, ऑफिस है, आप मन देख सकता संगवारी हो। अभी लाइट गोल है, एसी चालू नहीं होथे, कुछ नहीं चालू होथे। तो इसने संगवारी ऑफिस है, वहाँ भी कमरा है। और ये है, लाइट आही तो थोड़ा अच्छा लगही, मैं आप मन ला दिखाहूँ। और शायद यूट्यूब में पहली बार दिखत होही, काबर कि मैं इंस्टाग्राम में डाले हूँ। और कब आही लाइट समझ नहीं आथे। और मैं अभी समोसा लाया हूँ संगवारी हो, देख सकता, समोसा है, बड़ा है, कटलेट है, जेला खाबो अभी दबा के। लेकिन मैं लाइट आ जाही ना तब खाहूँ सोचत हूँ, काबर कि मिर्ची चटनी है, एकदम तीखा लगही, पूरा गर्मी लगही, तो एसी चालू होही, मतलब एसी चालू होही ना तो कमरा के अपन माहौल देखिए एकदम ना, कमरा एकदम ठंडा हो जाही और मस्त लगथे, मतलब अलग ही है। तो लाइट आ जाए प्लीज। मैं एक झन दोस्त ला फोन लगाए रहेन तो 5 मिनट 10 मिनट होगे लाइट गोल होके। तो संगवारी हो, करीबन मोर हिसाब से आधा घंटा से 45 मिनट के बीच में वेट करे के बाद ये लाइट आइस हे, और लाइट आइस हे तो बहुत ज़्यादा राहत मिलिस हे। एसी ला चालू करे हन, थोड़ा सा ठंडक है पूरा कमरा में, लेकिन वो आधा घंटा 45 मिनट पूरा समोसा ठंडा हो गया, पूरा मजा किरकिरा है। और कटोरी चम्मच नहीं रहिस तो इधर डिस्पोजल है, देख सकता आप मन, ये डिस्पोजल ला काट के मैं कटोरी बना रहे हैं, जेमा मैं खाए हूँ कछु के दुनियादारी। तो ये मेर बैठे हैं, देख सकता है ना। तो अभी मैं लैपटॉप ला चालू करत हूँ, काबर के अभी भी आया है, नाश्ता वास्ता मैं कंप्लीट करे हूँ, मतलब समोसा खाए हूँ, एक आध दो ठो बचे हैं, अब देखबो ओला बाद में खाबो त। तो ये रहिस आज के, और एकर बाद मैं लैपटॉप ला खोलत हूँ, मोला एडिटिंग भी करना है। तो आज के ब्लॉग में सिर्फ इतना रहिस संगवारी हो। अगर आप मन पूरा ब्लॉग ला देखे तो ओकर बाद बहुत बहुत धन्यवाद। और अभी मैं करीबन 1 से 1.5 घंटा बाद निकलत हूँ अपन नैला, जांजगीर नैला, जहाँ पर बहुत ही भव्य दुर्गा माता जी के पंडाल आयोजन होथे, मतलब बहुत बड़े पंडाल बनथे। हर साल नया नया थीम में पंडाल बनथे। ये दारी कौन सा पंडाल बनत है, मैं आप मन ला दिखाहूँ, जो कि मिलही कल के ब्लॉग में। तो बाकी आज के ब्लॉग देखे बर बहुत बहुत धन्यवाद। मिलबो अगला वीडियो में। जय जोहार छत्तीसगढ़, बाय।